हेलो फ्रेंड्स आपण मानकु मो यूट्यूब चैनल रे स्वागत एवं आउ एक नुआ वीडियो रे मध्ये स्वागत। आज आम डिस्कस करबा ओटीईटी एग्जाम रो प्रीवियस ईयर क्वेश्चंस। ये क्वेश्चंस गुडा रही 2013 मसीहार। आपण मैंने जदि आगामी ओटीईटी एग्जाम पे प्रिपरेशन करछंती वीडियो को निश्चित देखंतु एवं चैनल रे प्रथम थर पे देखुले सब्सक्राइब करी रखंतु। शिक्षा मनोविज्ञान शास्त्र अध्ययन द्वारा शिक्षकंकर की लाभ हुए? विषयगत ज्ञानर अभिवृद्धि घटे, सामाजिक प्रतिष्ठा लाभ करती, विचार और चिंतन शक्तिर विकास घटे, शिक्षार्थी को बुझिबा शक्तिर विकास घटे। यार आंसर रही सामाजिक प्रतिष्ठा लाभ करती। ऑप्शन बी। वस्तुनिष्ठ प्रश्न काहाकू कुहा जाए? जो प्रश्न एक निर्दिष्ट शिक्षण उद्देश्य माप करे, जो प्रश्न एक निर्दिष्ट विषय वस्तु माप करे, जो प्रश्नर मात्र गोटे निर्दिष्ट उत्तर थाए, जो प्रश्न एकाधिक शिक्षण उद्देश्य माप करे। यार आंसर हो जो प्रश्न एक निर्दिष्ट विषय वस्तु माप करे ताहाकू वस्तुनिष्ठ प्रश्न कुहा जाए। श्रेणी प्रमोशन निमंते मुख्यतः केउ परीक्षण व्यवहार करा जाई थाए? कृति परीक्षण, अभियोग्यता परीक्षण, व्यवहारिक परीक्षण, बाचिक परीक्षण। यार आंसर हम व्यवहारिक परीक्षण। श्रेणी प्रमोशन पाई व्यवहारिक परीक्षण करा जाई थाए। किए शिक्षण उद्देश्यर वर्गीकरण करथिले बा इंस्ट्रक्शनल ऑब्जेक्टिव क्लासिफाइड किए करथिले बा क्लासिफिकेशन किए करथिले? ब्लूम्स, गिलफोर्ड, गाल्टन, पियाजे। यार आंसर हम गिलफोर्ड शिक्षण उद्देश्यर वर्गीकरण करथिले। जड़े शिक्षक 10टी गणित प्रश्न प्रस्तुत करी गोटे श्रेणीर शिक्षार्थी मानक उपरे भिन्न भिन्न समय रे परीक्षा करी देखिले जे प्रत्येकंकर नंबरर प्राय स्थिरता सहुची। यह प्रश्न प्रस्तुतिर केउ वैशिष्ट्य को सूचाउची? वैधता, विश्वसनीयता, व्यवहारिक उपयोगिता ना वस्तुनिष्ठता? यार आंसर हम वैधता बा वैलिडिटी को सूचाउची। मास्टरी शिक्षण व्यवस्था रे निम्नोक्त केउटी को नियंत्रण करा जाई थाए? शिक्षादान समय, शिक्षादान विषय, न्यूनतम शिक्षणर स्तर, शिक्षण उद्देश्य। यार आंसर हम शिक्षण उद्देश्य को नियंत्रण करा जाई थाए। ऑप्शन डी। शिक्षादान समय रे करा जाउथिबा परीक्षा केउ प्रकार मूल्यांकन? गठनात्मक, समाप्ति सूचक, व्यवस्थान, नैदानिक। यार शिक्षादान समय रे करा जाउथिबा मूल्यांकन को गठनात्मक मूल्यांकन कुहा जाए। ऑप्शन ए। जड़े शिशुर बुद्ध्यांक 100 और मानसिक बयस 6 वर्ष हेले शिशुटी को केउ श्रेणी रे नाम लेखाइबा ठीक हेबो? प्राक प्राथमिक, प्रथम श्रेणी, द्वितीय शिशु विकास केंद्र, द्वितीय श्रेणी। यार आंसर हो द्वितीय श्रेणी। द्वितीय श्रेणी रे नाम लेखाइबा ठीक हेबो। गोटिए उद्दीपक प्रति जड़े व्यक्ति भिन्न भिन्न समय रे भिन्न भिन्न प्रतिक्रिया प्रकाश कला। यह निम्नोक्त केउटी को सूचाउची? व्यक्ति व्यक्ति मध्यरे तारतम्य, उद्दीपक समयर तारतम्य, व्यक्तिगत तारतम्य, उपरोक्त मध्यरु कौनसीटी नुहे? यार आंसर हो उद्दीपक समयर तारतम्य को सूचाउची। गोटिए प्रश्न को जो शिक्षिक उद्देश्य माप करने निमंते प्रस्तुत करा जाई थाए जदि ताहा सही उद्देश्य माप करी थाए तेबे ताहा प्रश्नर केउ गुण को सूचाउची? निर्भरयोग्यता, वस्तुनिष्ठता, वैधता, व्यवहारिक उपयोगिता।
ଏହାର ଉତ୍ତର ହେଇଯିବ ବ୍ୟବହାରିକ ଉପଯୋଗିତାକୁ ସୂଚାଉଛି। ବୃଦ୍ଧି ଓ ବିକାଶର କେଉଁ ଅବସ୍ଥାକୁ ଚାପ ଓ ତାଡ଼ନା ଅବସ୍ଥା ବା ପିରିୟଡ଼ ଅଫ୍ ଷ୍ଟ୍ରେସ୍ ଏଣ୍ଡ ଷ୍ଟ୍ରେନ୍ କୁହାଯାଏ? ଏହାର ଆନ୍ସର ସମସ୍ତେ ଜାଣିଥିବେ, କୈଶୋରାବସ୍ଥାକୁ ଆମେ ଷ୍ଟ୍ରେସ୍ ଏଣ୍ଡ ଷ୍ଟ୍ରେନ୍ର ବୟସ କହିଥାଉ। ଏ ପ୍ରଶ୍ନଟି ଆପଣମାନଙ୍କର 2025 ଡିସେମ୍ବର ମାସରେ ହୋଇଥିବା OTT ଏକ୍ଜାମରେ ମଧ୍ୟ ଆସିଥିଲା। ଶିଶୁର ବୌଦ୍ଧିକ ବିକାଶ ମୁଖ୍ୟତଃ 4ଟି ପର୍ଯ୍ୟାୟ ଦେଇ ସଂଗଠିତ ହୋଇଥାଏ। ଏହା ଉପରେ କିଏ ପରୀକ୍ଷା କରିଥିଲେ? ସ୍କିନର, ପିଆଜେ, କଲବର୍ଗ, ରିକ୍ସନ୍। ଏହାର ଆନ୍ସର ହୋଇଯିବ ରିକ୍ସନ୍। ରିକ୍ସନ୍ ଏହା ଉପରେ ପରୀକ୍ଷା କରିଥିଲେ। ଜଣେ ଆଦର୍ଶ ଶିକ୍ଷକ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବା ଉଚିତ? ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଭିତ୍ତିକ ଶିକ୍ଷାଦାନ, କାର୍ଯ୍ୟଭିତ୍ତିକ ଶିକ୍ଷାଦାନ, ଶିକ୍ଷାର୍ଥୀ କେନ୍ଦ୍ରିକ ଶିକ୍ଷାଦାନ, ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ଜଣେ ଶିକ୍ଷକ ସେ ଆକ୍ଟିଭିଟି ବେସ୍ଡ ବା କାର୍ଯ୍ୟଭିତ୍ତିକ ଶିକ୍ଷାଦାନ ଉପରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେବା ଆବଶ୍ୟକ। ମାନକୀକୃତ ପରୀକ୍ଷଣ ପ୍ରଶ୍ନ ପ୍ରସ୍ତୁତି ନିମନ୍ତେ କେଉଁ କ୍ରମଟି ଠିକ୍? ଶିକ୍ଷଣ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ସ୍ଥିର କରିବା, ନକ୍ସା ପ୍ରସ୍ତୁତି କରିବା, ପ୍ରଶ୍ନ ଗଠନ କରିବା, ପ୍ରଶ୍ନ ବିଶ୍ଳେଷଣ କରିବା। ଏହି ଉଦ୍ଦେଶ୍ୟଟି ଠିକ୍, ତେଣୁକରି ଅପସନ୍ ଡି ହୋଇଯିବ। ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଶିକ୍ଷାର୍ଥୀମାନଙ୍କର ସମୟାନୁବର୍ତ୍ତିତା ଅନୁଧ୍ୟାନ ନିମନ୍ତେ କେଉଁଟି ମୁଖ୍ୟତଃ ବ୍ୟବହାର କରାଯାଇଥାଏ? ଚେକଲିଷ୍ଟ, ରେଟିଂ ସ୍କେଲ୍, ସାକ୍ଷାତକାର, ପ୍ରଶ୍ନ ଗୁଚ୍ଛ। ଏହାର ଆନ୍ସର ହେଇଯିବ ପ୍ରଶ୍ନ ଗୁଚ୍ଛ ବା କ୍ୱେଶ୍ଚେନାରୀକୁ ପ୍ରଥମେ ବ୍ୟବହାର କରାଯାଇଥାଏ। ବ୍ୟକ୍ତି ଅଧ୍ୟୟନ ପାଇଁ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ତଥ୍ୟ ସଂଗ୍ରହ କରାଯାଏ? ସାଙ୍ଗସାଥୀଙ୍କ ସହ ସମ୍ପର୍କ, ପଡ଼ୋଶୀଙ୍କ ସହ ସମ୍ପର୍କ, ସହପାଠୀଙ୍କ ସହ ସମ୍ପର୍କ, ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ଅଧ୍ୟୟନ ପାଇଁ ନିମ୍ନୋକ୍ତ କେଉଁ ତଥ୍ୟ ସଂଗ୍ରହ କରାଯାଇଥାଏ? ସହପାଠୀଙ୍କ ସହ ସମ୍ପର୍କ, ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ ବା ଅପସନ୍ ଡି। ଶିକ୍ଷଣ କେଉଁ ପ୍ରକ୍ରିୟାକୁ ବୁଝାଏ? ଆଚରଣଗତ ପରିବର୍ତ୍ତନ ପ୍ରକ୍ରିୟା, ଗୁଣାତ୍ମକ ବିକାଶ ପ୍ରକ୍ରିୟା, ଅଭ୍ୟାସମୂଳକ ପ୍ରକ୍ରିୟା, ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ। ଏହାର ଆନ୍ସର ହୋଇଯିବ ଅପସନ୍ ବି, ଗୁଣାତ୍ମକ ବିକାଶ ପ୍ରକ୍ରିୟା। ଶିକ୍ଷଣ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଭିପ୍ରେରଣାର କାର୍ଯ୍ୟ କ'ଣ? ଆଚରଣକୁ ଲକ୍ଷ୍ୟାଭିମୁଖୀ କରିବା, ଆଚରଣକୁ ଶୃଙ୍ଖଳିତ କରିବା, ଆଚରଣକୁ ସକ୍ରିୟ କରିବା, ନା ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ? ଉପରୋକ୍ତ ସମସ୍ତ ବା ଅପସନ୍ ଡି।